छगः इलय् हाकःगुं पिहां वनेमाल कि तापालय् वनीगु धाइपिं थौं झी मस्त न्हय्गू समुद्र तापाक अमेरिका, बेलायत, अस्ट्रेलिया आदि थासय् यलं येँ वने थें वनाच्वंगु दु। थौं थन थनिं 22 दँ न्ह्यः क्यानाडाय् थ्यंम्ह छम्ह मय्जुया च्वसु ब्वनेत्यना। थ्व च्वसुया नां खः न्हूगु थाय्, क्यानाडाया एडमन्टन शहर। थुकी च्वमि येँय् च्वंम्ह जुही गुबानी खः। वय्कःया लुमंका स्वयेबलय् नांगु सफुतिइ च्वंगु थ्व च्वसु ब्वनागु खः। थ्व थाय् जिगु लागि छगू न्हूगु थाय्। मिखां तिफाय् मफय्क तःकू छगू शहर। जि चिचाकू नेपाःगलं वइम्हय्सित अथे तायेगु ला जू हे जुल। गुलि सुचुगु व शान्तगु थाय् थ्व। जि म्वः म्वः मनूत दुगु थासं वइगुलिं जुइ स्वस्वःथाय् खालि खालि, यइपुसे न्ह्याइपुसे खनेदुगु थ्व थाय्। 20 दँ 25 दँ न्ह्यः थ्व थासय् खुइगु, ह्यय्केगु, मनू तनीगु, मनू स्यायेगु धइगु छुं छुं हे न्यने मदु धाइ। आः भति भति न्यने दयावल। 10ला छितकि छगः देगः ध्वदुगु नेपाःया स्वनिगलं वइम्ह जि थन 10ला छितकि छगू स्कुल, छगू मस्तय् म्हितीगु पार्क वइगु खनाः अजू चाइ। न्हूगु थाय्, मनूतय् हाःसाः हे मदुगु, क्वःता त्वःताः चखुं बखुं छम्ह हे खने मदुगु थ्व थाय्। धात्थें धायेगु खःसा ध्यान याइपिन्त ल्वःगु विहार थें च्वं। लिपा लिपा सियावल, थन नं यक्व हे थीथी झंगःत दुगु जुयाच्वन। थ्व थाय् तसकं ख्वाउँगुलिं बर्खां जक झंगःत खने दय्कः वइगु जुयाच्वन। इपिं मनूत उस्त मदुथाय् पार्कय्, पुखू सिथय् व गुँपाखे यक्व दइगु जुयाच्वन। ख्वाउँया वःलिसे तांन्वःगु देय्पाखे ब्वयावनीगु जुयाच्वन। 30 द्वलं मयाक आखः ब्वनीपिं, अले 10 द्वःति आखः ब्वंकीपिं व प्रशासकत दुगु ब्वनेकुथि युनिभर्सिटी तकं पलासः जक ताये दुगु, मनूया हाःसः मदुगु देय्। जि अजू चाये। झीथाय् देशय् जक छाय् हाःसः हे हाःसः, उलि शान्तगु देशय् थन गबलें अजुकति चायापुगु सः नं न्यने दु। शुक्रबार जुल कि थ्वंकाःपिनि सः, मिसा मिजं न्हिला जुइगु, हाला जुइगु सः नं न्यने मदु मखु। अफिस, स्कुलया क्वातःपतिं एयर कन्डिसनया हुन्न सः व मोटर ब्वाःगु सः जक थ्वयाच्वनी। थ्व थासय् सुथय्, न्हिनय्, बहनी, चान्हय् मि नःगु संकेत दमकलया साइरन ग्यानापुगु सः, अले एम्बुलेन्सया थीगु सः ताये दयाच्वनी। अप्वः थें बर्खां सुकाबलय् चान्हि दमकल ब्वाकूगु सः जक थ्वयाच्वनी। व थासय् भुतू व लाइटर जक मखु, चुरोट तकं बांलाक स्यायेगु खःथाय् वांछ्वयेमाः। खय्त ला सकभनं अफिस, ब्वनेकुथि व अप्वः थें छेँखाय् दुने चुरोट त्वने मदु। पसः वनेथाय् मलय् नं अज्याःगु नियम दु। आः ला रेस्टुरेन्टय् नं चुरोट त्वने मदु धाये धुंकूगु दु। चुरोट त्वंकेगु नियम लिमकाःगु रेस्टुरेन्टय् 18 दँ मदुपिं मस्त दुत काये मज्यूगु यानातःगु दु। मेगु छता खँ, थन छेँत सिमेन्टया आपाः यक्व मतसे सिँ यक्व तयाः झ्यातु मजुइक दना तइगुलिं मि नल कि धायेवं हे पाता जुइक नये यः, अले मि नये नं तसकं हे अःपु थन। न्यंमि पासापिं, थन मि नये तसकं अःपु धकाः च्वयातःगुलिं छगू चाहिँ नि थन न्हापा झीथाय् स्वनिगःया खँ लुमंसे वल। न्हापा स्वनिगलय् नं तसकं चाहिँ नि अप्वः चाहिँ नि छेँ मि नः। छेँ मि नल ला झ्वःझ्वः लानाच्वंगु छेँ, निखा स्वखा प्यखा छेँ ला चाहिँ नि झ्वलं हे मि नयावनी याः उबलय्। उबलय् दँय्दसं चाहिँ नि छेँ मि नयेगु धइगु चाहिँ नि जू। अले चाहिँ नि दमकल नं उतिकं न्हापा हयाच्वंगु ताये दु। आः थौंकन्हय् छेँ मि नयेगु धइगु अपाय्सकं मदु, दमकल नं अपाय्सकं हःगु मदु। आः न्हापा चाहिँ नि छेँ मि नयेगु कारण गय् धाःबलय् व चाहिँ नि सु दुयाः चाहिँ नि जा थुइगु, सिँ दुयाः जा थुइगु खनी। अले अकें यानाः चाहिँ नि छसुवां चाहिँ नि सिँ च्याना वनाच्वनी, मि च्याना वनाच्वनी, सु च्याना वनाच्वनी। अले अन जा थुइम्ह नं न्ह्यःने मदयाच्वनीगु खनी। उ कारणं यानाः चाहिँ नि अप्वः चाहिँ नि उबलय् छेँ मि नयेगु खनी। आः थौंकन्हय् चाहिँ नि छेँ मि नयेगु धइगु हे मदया धुंकल, दमकल यंकूगु धइगु हे मदया धुंकल। आः थौंकन्हय् धाःसा चाहिँ नि ग्यास चाहिँ नि, सिलिन्डर चाहिँ नि तज्यानाः विस्फोट जुयाः चाहिँ नि मि नल धइगु चाहिँ नि थन अप्वः दु। आः हानं थ्व च्वसु स्वाका यंके। दच्छि 7 ला च्वापु गाइगु क्यानाडा देय्‌या अल्बर्टा प्रान्तया राजधानी एडमन्टन खः थ्व थाय्। अल्बर्टाया दुने क्यालगारी शहर व रकी माउन्टेन दुगु थाय् ज्यास्पर व बान्फ नं लाः। यक्व ई तक ख्वाउँक च्वनेमाःगुलिं बर्खा वल कि थनया मनूत सकलें न्यासि न्यासि चाया जुइ, उखें थुखें चाःहिउ जुइ, थाय् थासय् मि ला न्याय्का जुइ। नकतिनि नकतिनि ख्वाउँ तनाः -15 डिग्री सेल्सियस जक थ्यनीबलय् नं बागः लंचय् लं फिनाः न्यासि चाया जुइ। नाइक नाइक खँ ल्हाइपिं थनया मनूतय् न्हिं न्हिं नापं च्वनाः ज्या याइपिं अफिसया वा ज्यासःया पासापिन्त नं अतिकं बोली वचन तयाः हिसि दय्क खँ ल्हानाच्वनी। थः स्वयाः क्वय् तगिंपिं मनूतय्त नं ज्या ब्वइबलय् नं झीथाय् थें वया थ्वया मधासे छि तसकं लिमलाः ला, थुलि छकः याये फइ ला थें धकाः खँ ल्हानाच्वनी। झीथाय् थें टाइपिस्टं टाइप याये म्वाय्क, पिउनं च्या दाय्के म्वाय्क, दकलय् च्वय् हाकिमंनिसें सकसियां थःम्हं हे टाइप याइ, टेबुल हुइ, कफी दय्की, अले त्वनागु मग सिली। थन च्वंपिनि म्हस्यूसां म्हमस्यूसां बस ड्राइभर, ट्याक्सी ड्राइभर, पसला सकलें लिसे बांलाक नाइक खँ ल्हानाच्वनी। झी एसिया, अफ्रिकाय् गुलिखे मनूत ततःसलं खँ ल्हाइगु लुमन कि मनूत गुलि चु न्याना वन, उलि नाइगु खँ ल्हाइगु जुया वइगु ला दइ थें ताइ। अले तःमि, चीमि, थजात, क्वजात, थीथी थथ्याः क्वथ्याः तगिं दुगु देशं वइम्ह झी सकलें मनू छगू हे तगिंपिं थें खने दुगु थ्व देय् स्वस्वं मिखाय् ख्वबि लःलः तया वइ। थन नं मेमेगु लाउंयापिं, थन लाउंयापिं धाःगु रंगयापिं, थन नं मेमेगु लाउंयापिं विदेशीत खन कि न्हिलाः खँ ल्हाइपिं दु, मय्‌या छ्यं फितिफिति संकीपिं दु। झीथाय् भोटाहिति, थापाथली, राजतीर्थय् उखेपाखे म्वः म्वः मनूत मुनाच्वनीबलय् लँय् थाय्‌थासय् ग्वाः न्यायाः पिच्च ल्हुइबलय् झीसं छ्यं फितिफिति संकाः मयःगु भाव पिज्वय्‌की थें मखा जुइ। थन नं जाकि, बजि, तरकारी न्याः वनीबलय् ख्वाः तप्यंक मस्वसे कालबिल यानाः मयःगु भाव क्यनीपिं दु। हानं बांलाक ज्याय् ट्रेनिङ बियातःपिन्सं म्हमस्यूसां छितः गय् च्वं थौं, पिने निभाः थी, गुलि न्ह्याइपुसे च्वं हला, थौं थुगु तरकारी गुलि दं, जि नं अले लिहां वनीबलय् यक्व न्याना यंके मानि धकाः खँ ल्हानाच्वनीपिं दु। गबलें गबलें न्यने न्ह्याःपिन्सं अप्वः थें बुराबुरीपिन्सं लँय्, पसलय् वा बसय् न्हापांनिसें म्हस्यूपिं थें च्वंक खँ ल्हानाच्वनी। गनं वइम्ह, छु यानाच्वनागु धकाः नं न्यनाच्वनी। बुराबुरीपिनि उस्त छेँय् सुं मदुगुलिं, गनं आपाः वनेथाय् मदुगुलिं साप खँ ल्हानाच्वनी न्ह्याः। जि नेपालं वयाच्वनाम्ह धइबलय् छम्ह बाज्यावं मिसां अजू चायाः धाल, च्वन्ह्याःगु आखः ब्वने धइगु थुलि तःधंगु व मदय्‌कं मगाःगु खँ जुइ धुंकल का हँ? थुलि तापाःगु उलिमछि ध्यबा फुकाः छि ब्वनेगु तातुना झायागु का हँ? का, स्व स्व, ई गुलि पाये धुंकल। थ्व खँल्हाबल्हा थन म्वाय्‌क म्वाय्‌कं खँ ल्हाः मदुगु बस लिक्क फ्यतुनाच्वंम्ह मनूनिसे चिचासलं जूगु खः। झीथाय् थाकुक बस गयेमाःगु लुमनीबलय् थनया बस गयेगु छता नं न्हूगु खँ थें जूगु नि। पाय्‌छि इलय् न्ह्याकीगु, दिकीगु बसत थाय्‌थासय् दिकेथाय् नं मू बस स्टपय् नं इलय् हे थ्यंके माःगु जुयाच्वन। दथुइ दथुइ नं मदिकुसें मगाःगु मू बस स्टप नं दु। मनू दुसां मदुसां थन दिकी, थः न्ह्यायेगु ई जुल कि तिनि ड्राइभरं बस न्ह्याकी। बस गुइलय् गन थ्यनी, अले गन गन जुना वनी धकाः छापय् यानातःगु भ्वं बस जुवातय्‌त अर्थात् पेसेन्जरतय्‌त सितिकं इनिगु दु। थाय्‌थासय् बस स्टपय् पियाच्वनीपिं छेँचापतिं नं थःगु धलः तिका तइ। मनू च्वं दुसां मदुसां थःथःगु इलय् बसत न्ह्याका तुं च्वनी। बसया ड्राइभरत मिसापिं नं दु। लाइनय् च्वनाः बुलुं मनू थाहां वनीगु बसय् न्ह्यःने ध्यबा द्यां चाय् बसय् ध्यबा कुर्का वा बस पास यानाः गयेगु व ल्यूने क्वहां वनीगु नियम दु। बसय् थाहां वनीपिं मनूत ल्यूनेनिसें च्वना हइ, अले सिटय् नं ध्याकंनिसें फ्यतुइगु याइ। लिपा बस गइपिन्त अःपुकेत व मेपिन्त फ्यतुइत थाय् त्वःतेगु थुगु चलन झीथाय् फयांफचि न्ह्यःनेनिसें व क्वहां वने अःपुकेत सिटय् लाक च्वनेगु चलन लुमंसे वइ। गनं सभाय् नं मनूत अथे हे ध्याकंनिसें फ्यतुइ, लिपा वइपिन्त थाय् त्वःत। खँल्हाबल्हा याःपिं मदुथाय् थज्याःगु बसय् न्ह्यःने सिटय् बुराबुरीपिं व न्यासि वने मफुपिं व्हीलचेयरय् च्वना वइपिन्त व मस्त नाप दुपिन्त त्वःता तइ। खय्‌त ला एसिया, अफ्रिकाया मनूत गबलें गबलें बसय् ततःसलं खँ ल्हाना वनीपिं मदुगु नं मखु। थन वातावरण बांलाकेमाः, सासः ल्हायेत माःगु फय् यचुक तयाः तयेमाः, कुँ जाय्‌के मज्यू धाइपिं छत्वः नं दु। इन्भायरोन्मेन्टालिस्ट नां बियातःपिं थ्व पुचःया मनूत मजिमगाः मजिकं थःपिनिगु मोटर चले याइ मखु। मोटरया कुं वातावरण स्यंकी, फसय् यक्व कार्बन डाइअक्साइड त्वःती धकाः। अकिं न्ह्याक्व ध्यबा दुपिं जुइमा, प्रोफेसर जुइमा, थुपिं बस वा साइकल हे गया जुइ। मेगु छता खँ, बसय् झ्याः चाय्‌के ती यायेगु बिचाः वःसा लिक्क फ्यतुनाच्वंम्हसिके ज्यू ला धकाः जक न्यनी। जि किपूया बसय् घ्वात्तु घानाः गबलें यःघाना वइच्वनाम्ह मनूयात थ्व नियम गाक्क हे प्रभावित याइगु ला जुइ हे जुल। थ्व न्हूगु थासय् थ्यने धुंकाः गुलिखे अःपुगु, थाकुगु, यःगु, मयःगु, लकस दुने मेमेगु नं सय्‌का कायेमाःगु यक्व सरकारी नीति खना। थन नये मखनाः मनूत मसीमा, वासः याये मफयाः दुःख मजुइमा, आखः ब्वंके छ्वये मफयाः मस्त मस्यनेमा धकाः सरकारं यक्व बिचाः यानातःगु जुयाच्वन। ध्यबा कमय् मदुपिन्त स्वास्थ्य इन्स्योरेन्स थें ज्याःगु थिकेथिकेगु ध्यबा पुलि म्वाय्‌कातःगु दु। अले थुगु पुचःयापिं मस्तय्‌त खर्च नं लय्‌लय् बियातःगु दु। अथे हे कमय् मदुपिं, पेन्सन मदुपिं बुराबुरीपिन्त नं लय्‌लय् नयेत गाक्क ध्यबा बियातःगु दु। अले सरकारी हाइस्कुलय् 12गू तँइ तक सकसियां ध्यबा मपुसे ब्वने दु। न्याये माःसा तसकं थिकेगु सफूत भतिभति ध्यबा पुलाः स्कुलं तुं सकसित न्यये बी। मस्त 18 दँ दत कि सरकारं बीगु मस्तय्‌गु खर्च दी। उथाय् तक मस्त नं हाइस्कुल पास जुइ धुंकी। वयां लिपा युनिभर्सिटी वा कलेजय् ब्वनेत यक्व ध्यबा माः, मांबौनं ब्वंके फुपिन्सं याउँक ब्वंकी। गुलिं मां अबुं मचांनिसें भतिभति यानाः बैंकय् तयाः उकिं हे सरकारं गाक्क गाक्क ध्यबा सासां ब्वनेत मुंकीगु सेवा नं दु। गुलिस्यां सरकारके त्यासा कयाः आखः ब्वनाः लिपा ज्या यायां ध्यबा पुलाः वनीगु चलन नं दु। आपाः थें मनूत निगू टर्म युनिभर्सिटी ब्वनी, अले छगू टर्म ज्या याइ। गुम्हं न्यान्हु ब्वनी, अले सन्चरबार व आइतबार ज्या याइ, ध्यबा नं पुपुं वनी। थुथाय् थ्यने धुंकाः गुलिं मस्त मांबौया छेँ त्वःताः लिक्क लिक्क शहरय् वा मेमेगु तापाःगु थासय् नं ब्वं वने धुंकी। छेँय् च्वनाः ब्वनीपिन्सं नं अप्वःसिया मांबौयात क्वथाया बालं पुलाच्वनी। खय्‌त ला अप्वः थें मां अबुया छेँय् बालं वा मोर्टगेज धिबा पुलाः तुं च्वनेमाः। खला थुथाय् थ्यंकाः काय् म्ह्याय्‌पिं यक्व थें पिने च्वंवने धुंकी। तःदँ तक मां बौया छेँय् च्वनाच्वन धाःसा सकसियां छं म्ह्याय् अथवा काय् आःतलें छिपिंलिसे च्वनाच्वने तिनि ला धकाः औचायाच्वनी। झी मां बौया गलखय् प्यंकाः नयाच्वंपिन्त थ्व नं न्हूगु खँ हे ताइ। आखः ब्वनेत वा ज्या यायेत मनूत थुकथं उखें थुखें तातापाक थाय्‌बाय् हिलातुं च्वनीगुलिं थन बुराबुरीपिं हाःनाः मदुपिं थें जू। खय्‌त ला बुराबुरीपिनि थथे हे स्वतन्त्रं च्वने यः। गुलिखय् बुराबुरीपिं पार पाचुके धुंकीपिं व हानं ब्याहा याये मफुपिं व मयय्‌पिं याकः याकः मिस्त नं थन जीवन हनाच्वंगु दु। उकिसनं बुरापिं स्वयाः बुरीपिं थन यक्व हे म्वाइगुलिं यक्व छेँखाय् बुरीपिं हे याकःपिं अप्वः दु। थन मिसा मिजं छकः निकः जक मखु, स्वकः पिकः नं पार पाचुकेपिं दु। झीथाय् थें माजुं हेला याःसां, भाःतं हेला याःसां सह यानाच्वनीगु धइगु थन मदु। झीथाय् जातः स्वयाः ब्याहा याइगुलिं ला छाय् थें कलाः भाःत उस्त मिलय् मजू धइगु न्यने मदु। थन मनूत तसकं बुराबुरी जुइ धुंकल कि वा छुं ल्वचं थःम्हं थःत बिचाः याये मफये धुंकल कि वा बिचाः याइपिं काय् म्ह्याय्‌पिं नापं मन्त कि इपिं मफुपिं बुराबुरी लहीगु गैर सरकारी अस्पतालय् च्वं वनी। मफु मजूपिं ध्यबा दुपिं प्राइभेट नर्सिङ होम वा वृद्धाश्रमय् च्वं वनीपिं नं दु। थथे वृद्धाश्रमय् नं न्हिं न्हिं बहनी मां बौयात बिल ज्वनाः नकः वनीपिं नं दु। गुम्हं च्यान्हि छकः बिचाः याः वनीपिं दु। काय् म्ह्याय्‌पिं तापाःपिं वा मस्त मदुपिनि सदां सुं नापलाः मवःपिं नं दु। ध्यबा धाःसा पुले हे माः, सितिं गनं च्वने मदु। धिबा आपाः मदुपिं थःपिन्सं ज्वरय् यानाः नयेमाःगु वृद्धाश्रमय् च्वं वनी, बालं नं पुले माः। छेँय् तुं च्वनीपिं बुराबुरीपिनि क्रिसमसबलय् वा मेमेगु बिदाबलय् काय्, भौ, म्ह्याय् व छय्‌पिं वइबलय् तसकं लय्‌ताया जुइ, चंचं धया जुइ। थन बुराबुरीपिं थाकुक पसः जुयाच्वनीबलय्, झ्यातुक ज्वना वइच्वनीबलय् जि झीथाय् मां बौ, अजिपिं, अजापिं सकलें सकलें बुराबुरीपिं लुमना वइ। अप्वः थें बुराबुरीपिन्त झीथाय् छुं हे ज्या मयाकुसे दकलय् न्हापालाक ज्यनाः ब्यलि याकाः नकाः द्यःपिं थें मानय् याना तइ। सकसियां भागि यानाः व पालि भ्वपुयाः च्वछाया तइ। ततःधंगु ज्याखँ जुइबलय् इमिके हे सःलः काइ। थन च्वंपिनि छय्‌पिंलिसे लुधंक च्वने न्हिल तक नं मदु। थथे बिचाः यायेबलय् थः थःगु देशं गुलि तापाक वये धुन धइ थें चाइ। 7 दँ न्ह्यः जि युनिभर्सिटीया ब्वनेकुथिया होस्टेलय् च्वनाच्वनाबलय् छगू खँ चाहिँ गुबलें ल्वःमनी मखु। थन शुक्रबार जुल कि ल्यासे ल्याय्म्हपिं न्ह्याइपुक जुइगु जुयाच्वन। इपिं चाःहिउ जुइगु, होटलय् नः वनीगु, प्याखं ल्ह्वः वनीगु, बियर त्वनीगु, कासा म्हितः वनीगु वा मेमेगु बहनी लिबाक तक नं जुइगु खनी। अले सन्चरबार व आइतबार सुथय् लिबाक तक द्यनाः छेँज्या याइगु, पसः जुइगु, पासापिन्थाय् वा मांबौपिनि छेँय् वनीगु वा तापाक चाःहिउ वनीगु जुयाच्वन। छन्हु सन्चरबार थःगु क्वथा सुचुके सिधय्काः वसः हीगु मेसिनय् कुर्कीत छसका छसका वंगु धिबात मुंकाच्वनाबलय् छम्ह मिजं जिपिं च्वनीगु छेँ क्वं हुतुतुत ब्वाँय् वंगु ताल। वया ल्यूल्यू मेम्ह मिजं नं लिना यंकल। थ्व तसकं ताःहाकःगु छेँ, थन ब्वनीपिं जक च्वनीगु थाय् खः। थ्व छेँ जवंखवं अपार्टमेन्ट व दथुइ दुछि अपार्टमेन्टया क्वय् पसः व देश विदेशया नसा पसःत दुगुलिं थ्व होस्टेलयात हब मल धकाः नां बियातःगु। अले लिना यंकूम्ह मिजं लिलाय्के मफुसें ल्यूने तुं व ततःसलं हाला हल, "ए पास्याः मत्यःम्ह, छन्त आसे, छं जिमि मिसायात कलाः तल, जिं छन्त त्वःते मखु, छन्त लिलात कि जिं स्याये स्याये।" जिगु न्हाय्पनं छु ताल, जि पत्याः मजू, छु धाःगु थ्व, का थथे नं जुइ यः ला, का थन ला लज्जा चाये धइगु नं मदु खनी। थ्व छु न्ह्यलय् ला मखु ला? अले जिं चाल, जि ला धात्थें न्हूगु थासय् थ्यने धुंकल खनी। जिगु संस्कृति लिसे जि थुलि तापाय् धुंकल कि जिं वा हे चाःगु मखु खनी। उबलय् तिनि जि सिमां कुतुं वंम्ह थें जुइक चाल। आः ला तःदँ दये धुंकल थुगु न्हूगु थासय् न्हूकथं न्हिफुकाच्वनागु। नकतिनि नकतिनि वइबलय् थः स्वयाः यक्व थाकलिपिन्त, प्रोफेसरपिन्त न्ह्यःने नां कयाः सःते तसकं थाकु चाल, मछाः ताल। झीथाय् सर, म्याडम वा नांया ल्यूने तता, निनि, दाइ तयाः खँ ल्हायेगु तसकं त्वःते थाकुल। जि गुलि तापाक वये धुन, जिगु देश त्वःता, जिगु संस्कृति त्वःता धइगु खँ थुकिं नं द न्वखंक कना। थथे चाय्के ब्यूगु मेगु खँ मध्ये छगू खँ थन न्ह्यब्वये त्यना। गुलिखय् यइपुगु चलन, सभ्य बानी, झी नेवाःतय् थें मांबौया ख्वाः स्वयेगु संस्कृति दुगु थुगु देशय् अतिकं अजूचायापुगु ज्याखँत नं जुयाच्वन। गन मिसा मिजं ब्याहा याये न्ह्यः अप्वः थें तःम्ह मिजंलिसे जुइ धुंकूगु जुयाच्वन। नापं द्यनीगु नं स्वतन्त्रता दुगु जुयाच्वन। थौंकन्हय् ला ब्याहा हे मयासें मस्त दय्काः नं मां अबु धाय्काः च्वने दुगु जुयाच्वन। थुमित कमन ल पार्टनर धाइगु जुयाच्वन। थ्व कमन ल पार्टनरयात सरकारी मान्यता बियाः सेन्ससया ल्याखय् नं दुथ्याकातःगु दु। थुपिं च्वनीगु जक नापं कलाः भाः धाःसा मखु, मस्तय् मांबौ ला खः। अथे हे थन मिसा मिसा व मिजं मिजं नं निम्हतिपू जुयाच्वनीपिं यक्व दुगु जुयाच्वन। थुपिं सरकारलिसे ल्वाल्वां मान्यता कायेगु झ्वलय् नकतिनि नकतिनि हे मिसां मिसा व मिजं मिजं ब्याहा यायेगु नीति त्याका काःगु दु। थुकथं झीगु संस्कृति लिसे साप तापाःगु संस्कृति दुपिं क्यानाडियनत लिसे झीगु नखःचखः, झीगु भाय्, झी नेवाः मिस्तय्गु बारे खँ ल्हाये, खँ कने तसकं न्ह्याइपु। झीगु संस्कृति बारे न्यना वा जिगु थज्याःगु हे बारे च्वसुत ब्वनाइपिं गबलें अजू चाइ, गबलें न्ह्यसः तइ, गबलें ला न्ह्याइपु तायाः कुतुकुलाः नं न्यनी। खय्त ला थन पासापिं, डिपार्टमेन्टया अफिसयापिं व प्रोफेसरपिं नं सकलें बिचाः याइपिं, लिधंसा बीपिं व यइपुक खँ ल्हाइपिं जूगुलिं तसकं याउँक नुगः थाहां वः। थन अप्वः थें मनूतय् खिचा वा भौ लइगु चलन दु। गुलिस्यां ला निम्ह स्वम्ह नं लय् यानातइगु जुयाच्वन, गुलिस्यां खिचा नं भौचा नं लइगु जुयाच्वन। अथे जूगुलिं थन यक्व हे भेटरनरी डाक्टर व क्लिनिकत दु। थःपिन्सं लय् यानातःपिं खिचा वा भौचा छेँजःपिं थें तुं यानातइ। छुं जुयाः लय्यूम्हय्सियां वइ खिचा वा भौचात दाल वा मनःकुसि तयातल धाःसा जःलाखःला वा मेपिन्सं स्यूपिन्सं धायेधुन हे पुलिसयात व जनावर संघीय संस्थाय् फोन याये धुंकी, अले थुवाःयात धिबा नं पुइकी, जेलय् नं तइ। थन दक्वसिबय् अप्वः याकः मिसातय्सं खिचा लइगु चलन दु। थन खिचा थुवाःतय् सुथय् वा सँ हाःगु इलय् थाय् थासय् खिचा चाःहिके हइगु जुयाच्वन। ख्वलय् न्हय्ला च्वापु न्यंकं नं दइगु चिकुलां नं थुकथं खिचा चाःहिके हइ। थथे न्यासिके यंकेबलय् कर्पिन्त न्याये वा ख्याये मफय्क खिचा चिना यंके माःगु जुयाच्वन। अप्वः थें मू लँ मखुथाय् छेँया ल्यूनेपाखे लँय् वा न्यासि वनीगु पार्कय्, खुसि सिथय्, पुखू सिथय् खिचा चाःहिके यंकेगु जुयाच्वन। खिचा थुवालं प्लास्टिकया म्हिचा छपाः निपाः नं ज्वना वइगु जुयाच्वन। थथे चाःहिके हइबलय् खिचातय् खिचु नं फाइगु जुयाच्वन। धात्थें ला खिचु फाकेत हे थथे चाःहिके हइगु जुयाच्वन। न्हिं न्हिं थज्याःगु हे लँपुं न्यासि वनाच्वनीबलय् जि अजू चाइ। उलिमछि खिचात चाःहिके हइगु थासय् गनं हे खिचां खि फानातःगु मखं। जि ला शहरया नगरपालिकां खिचा खि सुचुकेगु जुइ धकाः च्वनागु, अथे मखु खनी, लिपा तिनि सिल। थन ला खिचां खि फाःलिसे थुवालं हे ल्हातिं खि थी म्वाय्क प्लास्टिकया म्हिचां तुं सुरुक्क प्वःचिनाः यंकेगु जुयाच्वन। अले लँय् धू वांछ्वयेगु थल खन कि अन हे प्वः वांछ्वया वनीगु जुयाच्वन। जि ला इमिसं ज्वना वइगु म्हिचा गनं पसलय् न्याये माःथाय् न्यायेनी यायेत धकाः ज्वना वःगु धकाः च्वनागु। थज्याःगु चलन धकाः थन शहर उलि सफा जुयाच्वंगु। छ्याकापतिं दइ थें खिचा दुगु थ्व थासय् खिचा खि न्हुइ नि, बांलाक स्वयाः न्यासि हुँ धाये म्वाःगु ला अथें मखु खनी। मनूतय् ज्यू मज्यू चाय्काः काये फुगु गुण व जिगु त्वाः, जिगु शहर, जिगु देय् धइगु भाव दुनुगलंनिसें पिज्वःगुलिं जक हे खः खनी। मखुसा गबलें छकू, गबलें निकू तःफिगु च्वापु नगरपालिकाया मेसिनं चीकः वये मलाइबलय् चिकुलां न्हिं न्हिं खिचा लिसे लिसे न्यासि वनाः नं थथे शहर सुचुक व नमय्क तयातये थाकुइ माःगु खः। ख्वाउँसे च्वंगु धइगु थन च्वंपिनि छगू जीवन खः। बर्खां नं थन सुथय् बहनी ख्वाउँसे च्वने यः। थन च्वापु गाइगु ई ब्यः मदु, अप्वः थें अक्टोबरं च्वापु गाये धुंकी, अले अप्रिल तक गाना तुं च्वने यः। मेबेगु लां नं आकाझाकां च्वापु गाये यः। झी च्वापु गाःगु स्वये मनंपिन्त चिकुलां झ्याःपिनि स्वयाच्वने तसकं न्ह्याइपुसे च्वं। गबलें ससिवा थें, गबलें तःकूगु कपाय् थें फुल्ल च्वापु गाःगु स्वये तसकं न्ह्याइपु। तसकं तसकं ख्वाउँसे च्वंगुलिं सकसिया छेँ क्वाकि तयातःसां झ्यालय् ख्वातुक न्हाय्कं निबः निबः तीगु व लुखा नं अप्वःथाय् निबः तीगु दयाच्वनी। चिकुलां न्यासि जुइपिन्त तसकं थाकूगु ला खः हे खत। गबलें निभाः थिनाः ख्वाउँगु फय् वल कि च्वापु धायेवं हे प्वँ जुइ धुंकीगु। थथे धी धी प्वँ दुथाय् तसकं चुलिगुलिं गबलें स्वां पुयाः पलाः तया जूसां ल्हाःतुति त्वःतुइक दये यः। चुलु मजुइकेत छेँ थुवाःतय्सं व नगरपालिकां फि, चि, त्याफि लँय् लँय् फलय् फलय् लाये हयाच्वनी। थथे चुलुलिसे लँय् लँय् मोटर धमाधम एक्सिडेन्ट जुजुं वइ, अकालं मनू सीगु यक्व बुखँ ताये दया वइ। रेडियो, टेलिभिजनं उघ्रिम उघ्रिम हे च्वापु गुलि गाइ धकाः मदिक्क धयाच्वनी। अले मोटर बुलुहुँ चले यायेत नं इनाप यानाच्वनी। एक्सिडेन्ट जुयाः लँ बन्द जूगु थासय् नं जानकारी बियाच्वनी। थ्व जक मखु, ख्वातुसे च्वंगु लँ फिना मतःपिं ताउत पिने च्वनाच्वन धाःसा सीपिनि बुखँ नं चिकुलां न्यने दु। चिकुला ज्वःछि एडमन्टन शहर जक मखु, क्यानाडा देय् छगुलिं हे स्वस्वःथाय् त्वइसे च्वंक च्वापु न्यनाच्वनी। लँ जःखः दुछि दुछि च्वापु तःजाय्क फिफि जुयाच्वनी। इलय् ब्यलय् मेसिनं च्वापु चीकः वयाच्वनी। छेँय् छेँय् नं मनूत न्यासि जुइत मोटर पित यंकेत साइबेलं चीकाच्वनी। छेँय् न्ह्यःने ल्यूने प्यकु न्याकु तःजाःगु च्वापु दँय् जःखः दयाच्वनी। थथे च्वापु गुँ तुयुगु पल्ली, सिमा, ख्यःया लिक्कसं लिक्कसं पुखू, खुसि व गाःचात फुक्क ख्वयाः तःफिक च्वापु जुल कि अन हे मनूत मस्त स्केटिङ म्हितः जुइ। अथे ला चिकुलां बर्खां न्ह्याबलें स्केटिङ म्हितः दुने दय्कातःगु हलत नं थाय् थासय् दु। थन च्वंपिनि च्वापु बांलाक गाये धुंकल कि चिचिजाःगु घुँचुकाय् नं स्की म्हितः जुइ। थुलि ख्वाउँथाय् नं थाकूगुयात अःपुक कयाः गुलि न्ह्याइपुक जीवन हने सः थनया मनूत। हानं नं जि अजू चाये। थन मनूत यक्व दानीपिं, कर्पिनिगु दुःख स्वये मफुपिं नं दु। सुयातं आकाझाकां छुं दुःख परे जूसा ग्वाहालि यायेत म्हमस्यूपिं हे जूसां न्ह्यचिलीपिं यक्व मनूत दु। सुं ध्यबा गाक्क मदुपिं वा बुराबुरीपिनि मोटर खुयाः यंकूसा कन्हय् हे बुखँ तायाः पलेसा न्यानाबीपिं वा थःपिनिगु पुलांगु मोटर बीपिं दानीपिं नं दु। अप्वः थें मनूतय्सं ग्वाहालि याइबलय् नां सीके मब्यूसे यायेगु चलन दु। नां कमय् यायेत मखु, दुःखय् ग्वाहालि यायेत जक स्वइगुलिं मखा जुइ। ध्यबा दुपिन्सं धार्मिक संघ संस्थायात नं उतिकं ग्वाहालि यानाच्वनी। अथे हे ततःधंगु चिट्ठा लाइपिन्सं नं च्यारिटी दान बियाच्वनी। ध्यबा पुलाः वासः याये मफुपिन्त त्वाःयापिन्सं, पासापिन्सं वा ज्या यायेथाय् अफिसरपिन्सं नं ध्यबा ल्हानाः वा चन्दा उठे यानाः ततःधंगु ल्वय् लाय्केत ग्वाहालि यानाच्वनी। गुलिखय् मनूतय्सं एसिया, अफ्रिका व मेमेगु देय्या मस्तय्त ध्यबा छ्वयाः लय् यानातःपिं नं दु। थन हे हयाः काय् म्ह्याय् थें यानाः लय् यानातःपिं नं दु। अज्याःपिं दानपिं मनूत खनाः जि गुलि तापाक वये धुन धइगु चाहिँ चाल। झीगु देय् यक्व दुःखीपिं दुगु देय्, यक्व थाकुक म्वायेमाःपिं दुगु देय्, दुपिन्सं फुपिन्सं मरु मफुपिन्त ग्वाहालि यायेमाःगु देय्, छम्ह साहुनं छगू त्वाः, छगू गां थकायेत स्वःसा झीगु देय् नं अःपुक हे स्वर्ग धाये ल्वःगु थाय् जूवनी फु। झीगु देय् नं यक्व दानपिं दुगु देय् खः। झीथाय् नं घुस नइपिं मदुसा, दानपिं अज्ज अप्वः दुसा, झेल्ला व कतलासिंत मदुगु जूसा, न्हय्गू पुस्तायात मुंकेत स्वइपिं मदुगु जूसा, झीगु देय् नं थ्व थाय् थें यइपुसे मुचुनी मखु। थ्व च्वसु थथे क्वचाय्कातःगु जुल। थुइत चाहिँ सन् 2001य् च्वयातःगु जुयाच्वन। च्वसु चाहिँ क्वचाल। च्वसु न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु।